सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। तिसरका चरण के मतदान संपन्न हो गेल। बिहार में जहां 60% मतदान पड़ल, वहीं देश में 63.77% मतदान पड़ल। मुसलमान आरक्षण पर राजनीति गरमा रहल हे। लालू यादव कहलका कि मुसलमान के आरक्षण भेटाए के चाही। नीतीश राबड़ी समेत 11 गो विधान पारिषद सदस्य लेलन शपथ। हरियाणा में भाजपा सरकार पर संकट के बदरी मर्रा रहल हे। 3 गो निर्दलीय विधायक लेलन सरकार से नाम वापस। प्रवासी भारतीय सब भारत में भेजलन 111 अरब डॉलर। सुनीता विलियम्स के अंतरिक्ष में उड़ान भरे के समय तत्काल टल गेलक हे। दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल के अभी राहत न भेटायल। मायावती अपन भतीजा आकाश आनंद के सभे पद से हटा देलन। उत्तराखंड में आग बूते के नाम न ले रहल हे। अब ले 1200 हेक्टेयर जर के खाक हो गलक हे। 6 आदमी के मरे के भी खबर है। रूसी राष्ट्रपति पुतिन शुरू कैलन अपन 5वां कार्यकाल, कल लेलन शपथ। मिस्र से सटे सीमा पर इजराइल जमौलक कब्जा, हो रहा है घमासान युद्ध। चीन के अस्पताल में एगो आदमी चाकू मार के 2 आदमी के हत्या कर दिलक, तब 21 आदमी इस चाकूबाजी में हो गलन घायल। भारत मालदीप से अपन 91 गो सैनिक वापस बुला लेलक। जयराम कुमार सत्यार्थी के लिखल किताब मुंह मांगी कीमत दूंगा के कैल गेल विमोचन। फतेहपुर में वज्रपात से 2 आदमी के मौत हो गेल, तब 15 आदमी घायल हो गेलन। ये लोग एगो हाट में अलन हल, जब पानी बरसित खनी नीम के पेड़ तर जाके हो गेलन हल खाड़। शटिंग के दौरान मालगाड़ी गया जी स्टेशन भी हो गेल बेपटरी। माड़नपुर भी कैल जा रहा है पानी पाइप के मरम्मत, जकरा चलते ढेर मोहल्ला में पानी के सप्लाई रुक गलक है। और अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल में दिल्ली कैपिटल्स राजस्थान रॉयल्स के 20 रन से हरा दिलक। 7 गो भारतीय मुक्केबाज लगौलन सोना पर पंच। ऑस्ट्रेलिया के पूर्व कप्तान माइकल क्लार्क कहलका कि थकल हथ रोहित शर्मा, उनकरा ब्रेक के है जरूरत। जहां तक मौसम के सवाल है, राज्य में कहूं कहूं पानी बरस सका है। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।